ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा म आज चालू वित्तीय बछर के आर्थिक सर्वेक्षण पेश करे गिस। प्रति व्यक्ति आय 10.93 प्रतिशत बाढ़े के अनुमान। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री अउ रेल मंत्री ह नई दिल्ली ले एक जन औषधि ट्रेन ल हरा झंडा देखा के करिन रवाना। काली रईपुर रेलवे स्टेशन पहुंचे म करे जाही स्वागत। अउ केंद्रीय राजभाषा विभाग कोति ले आज रईपुर म राजभाषा ल बढ़ावा दे बर होइस सम्मेलन। केंद्रीय गृह राज्य मंत्री अजय कुमार मिश्रा ह लोगन मन ल अपन भाखा म बोले बर करिन प्रोत्साहित। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र के तीसरा दिन आज सदन म चालू वित्तीय बछर के आर्थिक सर्वेक्षण पेश करे गिस। योजना, आर्थिक अउ सांख्यिकी मंत्री अमरजीत भगत ह विधानसभा म आर्थिक सर्वेक्षण रिपोर्ट प्रस्तुत करिन। एखर अनुसार राज्य के सकल घरेलू उत्पाद स्थिर भाव म बछर 2022-23 म 2,89,082 करोड़ रुपया अनुमानित हरय, जउन ह पाछू वित्तीय बछर म 2,67,681 करोड़ रुपया रिहिस। ए बछर विकास दर 8 प्रतिशत होना अनुमानित हरय। ए देश के 7 प्रतिशत विकास दर के अपेक्षा 1 प्रतिशत जादा हरय। उहें, प्रति व्यक्ति आय 10.93 प्रतिशत बाढ़े के अनुमान लगाए गे हे। आर्थिक सर्वेक्षण रिपोर्ट म बताए गे हे कि बछर 2021-22 के त्वरित अनुमान के अनुसार प्रति व्यक्ति आय 1,20,704 रुपया रिहिस, जउन ह चालू वित्तीय बछर म 1,33,898 रुपया अनुमानित हरय। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय डहार ले औषधि अउ भारतीय चिकित्सा उपकरण ब्यूरो के संग पूरा देश म आज पांचवां जन औषधि दिवस मनाए जात हे। प्रधानमंत्री भारतीय जन औषधि परियोजना के अंतर्गत 1 ले 7 मार्च तक राखे गे एक कार्यक्रम के माध्यम ले जन औषधि केंद्र के बारे म लोगन मन ल जानकारी दे जात हे। जन औषधि हफ्ता के मौका म आज संझा केंद्रीय स्वास्थ्य मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया अउ रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह नई दिल्ली के हजरत निजामुद्दीन रेलवे स्टेशन ले एक ठिन जन औषधि ट्रेन छत्तीसगढ़ संपर्क क्रांति एक्सप्रेस ल हरा झंडा दिखा के रवाना करिन। ए ट्रेन काली 4 मार्च के रईपुर रेलवे स्टेशन पहुंचही। ए ट्रेन के माध्यम ले जन औषधि के संबंध म जागरूकता करे जाही। ए ट्रेन 2 महीना म चार ले जादा राज्य मन के यात्रा करही। इही बीच, दुरूग जिला भाजपा अध्यक्ष जितेंद्र वर्मा ह जन औषधि के प्रचार रथ ल ग्राम बोरसी ले रवाना करिन। ए रथ पूरा शहर म घूम के जेनेरिक दवा मन ल बढ़ावा देहे के संग लोगन मन ल जन औषधि केंद्र के बारे म जागरूक करही। केंद्रीय राजभाषा विभाग डहार ले आज रायपुर के शहीद स्मारक भवन म पश्चिम अउ मध्य क्षेत्र के कार्यालय मन के सम्मेलन आयोजित करे गिस। कार्यक्रम म केंद्रीय गृह राज्य मंत्री अजय कुमार मिश्रा ह किहिन कि राजभाखा ल बढ़ावा दे बर उल्लेखनीय काम करे गे हे, जउन ह सब झन के प्रयास ले संभव हो पाए हे। ओमन किहिन कि देश म जम्मो भाखा मन के सम्मान करत बहुत अकन प्रयोग होवत हे। उहें, राजभाषा बर अच्छा काम करइया कार्यालय मन ल घलो पुरस्कृत करे जात हे। केंद्रीय गृह राज्य मंत्री ह किहिन कि संविधान म हिंदी ल राजभाषा के दर्जा दे गे हे। ओमन जम्मो झन ल अपन भाखा म बोले बर प्रोत्साहित करिन। श्री मिश्रा ह किहिन कि हिंदी 100 ले जादा विश्वविद्यालय मन म पढ़ाए जात हे। संयुक्त राष्ट्र संघ घलो हिंदी ल बउरत हे। बछर 2018 के बाद हिंदी म दस्तावेज जारी करे जात हे। केंद्रीय गृह राज्य मंत्री ह बताइन कि राजभाषा विभाग ह हिंदी के प्रयोग ल सूचना प्रौद्योगिकी के माध्यम ले सरल बनाए बर अनुवाद प्रणाली कंठस्थ के निर्माण कराए हे अउ संघरा एक नवा वर्जन कंठस्थ 2.0 मोबाइल ऐप के लोकार्पण फिजी म राखे गे विश्व हिंदी सम्मेलन म करे गिस। उहें, लीला हिंदी प्रवाह मोबाइल ऐप घलो तियार करे गे हे, जेखर माध्यम ले हिंदी निःशुल्क सीखे जा सकत हे। राज्य विधानसभा म आज बिलासपुर म घलो एम्स खोले के मामला उठाए गिस। प्रश्नकाल म कांग्रेस विधायक शैलेश पांडेय ह रायपुर एम्स म बिस्तर मन के कमी ल देखत बिलासपुर म घलो एम्स अस्पताल खोले के मुद्दा उठाइन। एखर भाजपा विधायक धरमलाल कौशिक ह घलो समर्थन करिन। उहें, जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के विधायक धर्मजीत सिंह पूछिन कि ए सदन का एक शासकीय संकल्प भेजही। एमा स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह बताइन कि बिलासपुर म एम्स खोले बर राज्य सरकार ह एक ठिन अर्धशासकीय पत्र केंद्र ल लिखे हे। सदस्य मन मांग करिन कि छत्तीसगढ़ म एक ठिन अउ एम्स खोले बर शासकीय संकल्प पारित करके केंद्र सरकार ल भेजे जाना चाही। उहें, विधानसभा म आज विपक्षी सदस्य मन नियमितीकरण के मुद्दा उठाइन अउ स्थगित प्रस्ताव के जरिया चर्चा कराए के मांग करिन। विपक्ष ह आरोप लगाइन कि राज्य के कांग्रेस सरकार ह अपन जन घोषणा पत्र म नियमितीकरण के उल्लेख करे हे। एखर बर समिति बनाए के बात करे जाथे, फेर विभाग मन डहार ले कोनो जवाब नइ दे जाथे। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह समेत दूसर विधायक मन नियमितीकरण के मुद्दा म चर्चा कराए के मांग करिन, जेला आसंदी ह खारिज कर दिन। एला लेके सत्ता पक्ष अउ विपक्ष के बीच सदन म हंगामा होइस, जेखर बाद सदन के कार्यवाही कुछ देर बर स्थगित कर दे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत रायपुर म होए युवा 20 के सम्मेलन के संबंध म आईआईएम रायपुर के निदेशक प्रोफेसर रामकुमार कंकाणी के भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 4 मार्च के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संगरा रिले करही। भारतीय जनता पार्टी के रायपुर स्थित कार्यालय एकात्म परिसर म भाजपा रायपुर ग्रामीण के बूथ सशक्तिकरण अभियान बर कार्यशाला राखे गिस। कार्यशाला ल संबोधित करत राज्यसभा सांसद सरोज पांडेय ह किहिन कि अभियान पूरा देश म बूथ ल मजबूत कराए के सेती होवत हे। एखर तहत राष्ट्रीय, जिला अउ मंडल स्तर म जाके काम करना हे। भाजपा बूथ स्तर म मजबूती के साथ काम करत हे, जेखर सेती देश म आज केंद्र म नरेंद्र मोदी के अगुवई म भाजपा के सरकार बने हे अउ विश्व भर म भारत के परचम लहराए हे। कार्यशाला म बूथ सशक्तिकरण अभियान के बिंदुवार जानकारी दे गिस। एमा बूथ समिति के गठन, अध्यापन, कार्य विभाजन अउ सरल ऐप म डाटा एंट्री शामिल हवय। राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के सहयोग ले रायपुर के 52 शहरी स्वास्थ्य केंद्र मन ल हमर क्लिनिक के रूप म उन्नयन करे जात हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह रायपुर के पांच हमर क्लिनिक मन के निरीक्षण करके तियारी मन के जायजा लीन। ओमन हमर क्लिनिक म मिलइया सुविधा के प्रचार प्रसार के संघरा लोगन मन के पहुंच ल सुगम बनाए बर विजिबिलिटी बोर्ड अउ मार्गदर्शन पट्टिका लगाए बर किहिन। बता दन कि प्रदेश के आने-आने नगरीय निकाय मन म 182 हमर क्लिनिक शुरू कर दे गे हे। ए क्लिनिक मन म मरीज बर 70 किसम के दवाई के व्यवस्था करे जाथे। एखर संगे संग हमर लैब के सहयोग ले जांच के जरूरत वाला मरीज मन ल जांच के सुविधा घलो मुहैया कराए जाही। आज अंतर्राष्ट्रीय कर्ण देखभाल दिवस हरय। कान के बीमारी के प्रति लोगन मन ल जागरूक करे बर प्रदेश म आज ले 10 मार्च तक अंतर्राष्ट्रीय कर्ण देखभाल सप्ताह मनाए जाथे। ए बछर ए कार्यक्रम Ear and Hearing Care for All, Let's Make It Reality के थीम म आधारित हरय। राष्ट्रीय बधिरता रोकथाम अउ नियंत्रण कार्यक्रम के उपसंचालक डॉक्टर नेतराम नवरतन ह बताइन कि देश म हर साल कान संबंधी रोगी मन के संख्या बाढ़त हे। एखर ले 14 साल के लोगन मन बहुते प्रभावित होवत हें। वर्तमान म प्रदेश के 28 जिला अस्पताल, शासकीय मेडिकल कॉलेज अउ एम्स रायपुर म कान संबंधी इलाज अउ ऑपरेशन के सुविधा हरय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा म आज चालू वित्तीय बछर के आर्थिक सर्वेक्षण पेश करे गिस। प्रति व्यक्ति आय 10.93 प्रतिशत बाढ़े के अनुमान। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री अउ रेल मंत्री ह नई दिल्ली ले एक जन औषधि ट्रेन ल हरा झंडा दिखा के करिन रवाना। कली रईपुर रेलवे स्टेशन पहुंचे म करे जाही स्वागत। अउ केंद्रीय राजभाषा विभाग कोति ले आज रईपुर म राजभाषा ल बढ़ावा दे बर होइस सम्मेलन। केंद्रीय गृह राज्य मंत्री अजय कुमार मिश्रा ह लोगन मन ल अपन भाखा म बोले बर करिन प्रोत्साहित। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।